तनखा ले बर आके। जय जोहार संगवारी हो, आप मन कैसे? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हम मन स्वस्थ मस्त हन संगवारी हो। तो आज हमन हा पांचवा दिन है ना, पांचवा दिन में हमन हा जात हन संगवारी हो शिव पुराण सुने बर। अउ ओकर पहले एकर सेती नहीं गे हन, काबर कि पानी बहुत ज्यादा गिरत रहिस हवय अउ रास्ता भी बंद रहिस ना। हाँ। हाँ। जय जोहार संगवारी हो। रजिया नाला पूरा आ गे संगवारी हो, तो पानी भी गिरत रहिस बहुत, एकर नाम से जा नहीं पायन। तब बंद होइस नाला वाला ह, पानी भी छोड़ दी, तब जात हन। अउ दूसरा साइड से जाबो फिर भी आज। नहीं, वही साइड से जाबो। खुल गए? खुल गए। अच्छा, तो संगवारी हो, हमन तैयार हो गए हैं, अब जात हवन। अउ अभी 11 बज चुके हैं बस। चलो मिलथन आगे। तो आप मन ह देख सकत हो संगवारी हो, इही वाले नरवा हरय, जेन ह पूरा भर गे रहिस हेबे, माड़ी से ऊपर ऊपर आवत रहिस हेबे, अउ बहुत कम हो चुके हेबे। ने 2 दिन ले ब्लॉक रहिस हे रोड ह, आज खुले हे संगवारी हो। ए वाले रास्ता में 2 दिन ले ज्यादा, बहुत ज्यादा परेशानी रहिस संगवारी हो। ए ती ल घूम के जाओ, ओ ती ल घूम के जा, ऐसा टाइप से। अउ अभी खुल गे, तो सब जावत हे। अउ हमन ह थोड़ी ही देर में, 10 मिनट के अंदर में पहुंचने वाला हवन। आज इतना भीड़ है कहात हे ना संगवारी हो, बहुत ज्यादा। अउ रोड मन में देख सकत हो, अभी से जाम लगे के चालू हो गए है, वो भी एकदम दूर से। अभी हमन ह पूरा नहीं पहुंचे हन तिल्दा, मतलब कि कॉलेज के पास है ना, ओकर से बहुत पहली है। अउ पूरा गाड़ी मन ह रखा हेबे। तो चलो आप मन ला दिखाऊं कि कितना भीड़ है, काबर कि 2 दिन से बहुत ज्यादा पानी गिरत रहिस ना, तो आ नहीं पाए रहिस होही। तो आज बहुत ज्यादा भीड़ है। अउ 11 बजे से ही पूरा चारों पंडाल भर गए, ऐसे कहात हे। अब जाके देखबो हमन ह। तो पहली बैक कैमरा ल दिखा देथों आप मन ला कतना ज्यादा भीड़ है तेला। तो देख सकत हो संगवारी हो, ओ दिन ये मेन गेट ला दिखाए रहे हो तो अतना कन भीड़ नहीं रहिसे, लेकिन आज देख सकत हो आप मन ह। अउ जेन जगह पार्किंग बनाए हे ना, ओ जगह ला तो मैं जरूर से दिखाऊँ आप मन ला। तो आप मन ह देखत रहो, देख सकत हो साइड में भी पार्किंग लग चुके हेबे। ओ दिन तो 10 से ठो ऐसे टाइप के कार वार रहिस हे, अउ आज तो पूरा कचाकच। यहाँ दे पैदल यात्री वाले मन ह, ये मन सब आसपास के गांव वाले मन हरे संगवारी हो, मन ह आवत हे रेंगत रेंगत। अउ देख सकत हो पूरा एती बर पूरा गाड़ी लग चुके हेबे। अब हमन ह पांचवा दिन आए ना, पहला दिन से लेके पांचवा दिन में आवत हन, पांचवा दिन में। तो देख सकत हो आप मन ह भीड़ ला, नहीं ते वाला रोड बहुत खाली रहिस हे ना, ये पूरा टाइप के। आज मजा आही अउ कचाकच आज भीड़ देखे ले मिली संगवारी हो आप मन ला। आप मन कल परसों आए हो कि नहीं, कमेंट करके जरूर से बताहू। अउ देख सकत हो बस वस बहुत अकन आहे बे, बहुत दूर दूर से भी आए। अउ कल संगवारी हो 6 तारीख के अनुज शर्मा के कार्यक्रम होने वाला है 8 बजे रात को, तो आप मन आहू कि नहीं कमेंट करके बताओ, हमन तो जाबो। तो देखो संगवारी हो कतना ज्यादा पब्लिक है, पब्लिक कचाकच हेवे। तो देख सकत हो आप मन ह, अउ इही जगह पार्किंग रहिस संगवारी हो, ये है कॉलेज हरे, कोहका कॉलेज हरे ये ह, ये देख सकत हो मेन गेट का। अउ यहाँ पूरा पार्किंग बना दे गे हे, अब शायद जान दी कि नहीं समझ नहीं आवत हे। हाँ, जान दी। ये जगह वॉलेंटियर मन ह करत हे काम अपन बिचारी मन ह। तो देख सकत हो संगवारी हो, इही जगह ले भीड़ हेबे। अउ ये जगह तो उतना भीड़ भी नहीं रहिस हे जतना आज हो चुके हेबे। अउ आज तो बाइक मन ला घुसन ही नहीं देवत हे, बाहर के बाइक मन ला, जेमा पब्लिक मन ह आए हे, भक्तजन मन आए हे तेन वाला में। अउ गाड़ी ही गाड़ी, कचाकच भीड़ संगवारी हो। अउ देखन कि मैदान आज खाली रही कि नहीं रही, कि पूरा कचाकच भर जरी। त देख सकत हो संगवारी हो, मैं जूम करके दिखात हो तेला अच्छा से देखू। एक झन भक्त जन ह अपन मिट्ठू ल लाए अउ कंधा में बैठारे हवय। संगवारी हो, मोर पीछे ला आप मन देख सकत हो कि कतना ज्यादा भीड़ हेवय। अउ ये हरे वृंदावन कॉलोनी, अउ एकर आगे ल देख सकत हो कतना भक्त जन मन जात हे पैदल पैदल, हम मन जात हन। सकत हो संगवारी हो, मोहरा के मोर भाई मन मिल गे, भतीजा मन मिल गे हेबे। कौन कौन पहचानत हो, जल्दी से कमेंट करके बताओ। ठीक। त संगवारी हो, पंडाल के भीड़ ला आप मन देख ही सकत हो। हमन ला 12 बज चुके रहिस हे पंडाल में पहुंचत, तो हमन ह आज D number के पंडाल में बैठे रहे हवन। ओकर बाद अउ अच्छा जगह मिले हे, इसी कहिके गे हन संगवारी हो, त ओ जगह चिखला चिखला रहिस हे, तहन काय करबे, अच्छा के तलाश में बुरा मिल गे। तेकर बाद ओ जगह बिछाए हन झिल्ली उल्ली ला, ओकर बाद बैठे रहे हन। बहुत ज्यादा गर्मी रहिस संगवारी हो, भीड़ के नाम से अउ कोई जगह भी नहीं देवत रहिस हे बे। अउ पैर कोई आवत जावत रहिस हे, तेला तो पैर रखे के जगह भी नहीं मिलत रहिस हे। अतका कचाकच भीड़ हो गे रहिस संगवारी हो। जेन मन ला आना जाना रहय, तेन मन ह अइसने खड़ा होवय ना, सब कोई ह त आवय जावय। अउ वैसे तो बहुत ज्यादा चिखला पानी भी रहिस संगवारी हो, बहुत ज्यादा रहिस हे। तहान हमन ह आ गेन, हमर मम्मी मन भी मिले रहिस, बुआ मन भी मिले रहिस हे। तो बुआ उमन ला कैसे लागत रहिस हे, तहान हमन ह जैसे ही महाराज के चालू होइस हे, तहान हमन ह निकल गेन संगवारी हो। चक्कर वक्कर भी आतिस त का मतलब जगह रही के, तहान हमन घर में जाके टीवी में देखे हन संगवारी हो। मोर हिसाब से तो 4 से 5 लाख आदमी आए रहिस होही, ऐसे तो अंदाजा नहीं लगाया जा सके, लेकिन आने अउ जाने वाला बहुत ज्यादा रहिस संगवारी हो। आवय तो आते रहय, आते रहय, अउ जावय भी ओकर साथ में, तो हो सकथे कि 4 से 5 लाख आदमी श्रद्धालु इहाँ आए हवय। तो संगवारी हो, आप मन से यही विनती विनोवत हव कि भीड़ हेवय त आप मन अंदर घुसे के कोशिश बिल्कुल भी मत करहू, बिल्कुल भी सामने में जगह नहीं मिलत रहिस हे। तहान हमन निकलेन ना संगवारी हो, तो हमन ला निकलन भी नहीं देवत रहिस हे। आगे पीछे धक्का मुक्की बहुत ज्यादा होए रहिस हेवय। तहान हम झगड़ा वगड़ा भी हो गे रहिस थोड़ा बहुत, तहान कैसनो करके निकले हन हमन ह आगे। तो मैं देख ही सकत हो संगवारी हो, अतना आदमी आ चुके रहिस हे कि पंडालों में नहीं पुरिस हे, त सब मन ह रोड में भी बैठ बैठ के देखे संगवारी हो। का चिखला, का पानी, कोई मतलब नहीं है, का धूप, कुछ मतलब नहीं है कोई ला। बस सुनना है, भगवान के भजन करना है बे। इही ला देखते हुए सब मन ह बैठे रहिस संगवारी हो, पेड़ में, मेन रोड भी फुल हो गे रहिस ना संगवारी हो, त सब मन ह दीवाल में चढ़ के, पेड़ में चढ़ के देखत रहिस हे, सुनत रहिस हे। मतलब आप मन देख ही सकत ह श्रद्धा कतना ज्यादा हेवय। अउ ओकर बाद संगवारी हो, हमन निकल गए हन, त देख सकत हो एमे 1 तारीख के तो उतना दुकान उकान नहीं लगे रहिस हे, लेकिन एमे पूरा दुकान ही दुकान लग चुके हे, हर प्रकार के दुकान लग चुके हेवय पूरा कॉलेज के जावत ले। तो अपन देखो एदे, इहाँ तो कई प्रकार के बाबा आथे संगवारी हो। तो एक ठन बाबा ला देखे हव, अउ बहुत झन मन ह शंकर भगवान भी बने रहिथे। अउ देख सकत हव, हमन गाड़ी रखे रहेन, ओती बर कतना कचाकच भीड़ हेवय। अउ चिखला ला अपन देख ही सकत हव संगवारी हो, पानी गिरे रहिस तेकर। अउ जैसे ही आरती होइस ना संगवारी हो, ओकर बाद इतना पानी गिरे, इतना पानी गिरे, 6:30 बज चुके रहिस हे। तो देख सकत हव, मतलब कि पंडाल में आधा झन मन फंस गे रहिस हे, ओकर बाद आइस ओ मन ह। तो 6:30 बजे भी बहुत ज्यादा भीड़ रहिस हे, अउ देख सकत हव पूरा जाम लग चुके हेबे एक लाइन में। तो सब मन ह फंस चुके हे ये जगह, बहुत ज्यादा भीड़ रहिस संगवारी हो 5 तारीख के। तो संगवारी हो, आप मन ला एक ठोक सुझाव देना चाहत हव कि अपन साथ आप मन ह पानी बाटल जरूर रखव, अउ मुंह मीठा करे बर कुछ न कुछ चॉकलेट वॉकलेट रखेच रहो संगवारी हो, कुछ खाए बर भी रखे रहो, ताकि अगर आप मन ला थोड़ा भी से चक्कर असन या फिर उल्टी असन भी कुछ भी लगत हे, त आप मन ह वो चीज ला खा सको। अउ पानी बर तो आप मन ला उठे ल ही मत लागे संगवारी हो, ऐसे टाइप से अपन व्यवस्था करके जाओ। अउ साथ में सिर दर्द के भी दवाई ला धर के जाओ संगवारी हो, आप मन बर बहुत अच्छा होही ये सब चीज मन ह। तो चलो संगवारी हो, 6 तारीख के मिलबो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।